नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड, ते रातीं दे बज्जी गे 9। ते अस हाजर आं अपना प्रोग्राम लेइयै, ते तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम दा मीटर तुसें बी खिच्चियै रक्खे दा, ते असें बी खिच्चियै रक्खे दा। दोए मीटर खिच्चियै रखगे ते तां गै सारें तक्कर पुज्जना। और खास करियै जेह्ड़े जम्मू च, जम्मू कोला बाह्र ते जेह्ड़े दूए मुल्कें च डोगरे न, सारें तक्कर एह् प्रोग्राम पुज्जै ते सारे लोक कन्नै जुड़न, ते फिर एह् प्रोग्राम जेह्ड़ा अपना मिशन पूरा होंदा कि डोगरी सिक्खो, डोगरी बोलो, डोगरी हर घर बच्चे बोलन, उ'नेंगी सखाई जा। बाह्र जेह्ड़े रौंह्दे न, जेह्ड़े बिल्कुल चेता भुल्ली गेदा जि'नेंगी, ओह् अपनी जड़ें कन्नै जुड़न। साढ़ी इ'यै कोशश ऐ कि सारें तक्कर अपनी भाशा दा प्रचार प्रसार होऐ और लोक साढ़े कन्नै जुड़न। ते साथियो, चलने आं अग्गें, शुरू करने आं। पैह्लें इक चमुखा सनाचै तुसेंगी। चंगा होआ जे में पढ़ेआ नेईं, चंगा होआ जे में पढ़ेआ नेईं, नौकरी ताईं बी लड़ेआ नेईं। चंगा होआ जे में पढ़ेआ नेईं, नौकरी ताईं बी में लड़ेआ नेईं। कम्म ते गुरु दी पूजा कीती, कम्म ते गुरु दी पूजा कीती, डिग्रियें गी गले च मढ़ेआ नेईं, डिग्रियें गी गले च मढ़ेआ नेईं। एह् चमुखा। ते इक वीडियो दिक्खो पैह्लें तुस दीपक हुंदा, ओह्दे बाद फिर बाकी गल्ल अग्गें करने आं। दीपक खजूरिया होरें इक अपील करा दे न तुं'दे कन्नै, एह्दे पर अमल होना चाहिदा। में कल अपना दस्सेआ हा, अज्ज दीपक हुंदा आह्ला दिक्खी लैओ। हम हैं the news room 24 आवाज, जो आपकी आवाज बनकर हमेशा सरकार तक पहुंचते हैं। और अब हम आपकी आवाज बनकर हर आपके उस कस्टमर, उस क्लाइंट तक जाएंगे जिसे शायद आपके बारे में पता नहीं है। जी हाँ, आज हम बात कर रहे हैं जम्मू के हर उस बिजनेसमैन की, हर उस इंडस्ट्रियलिस्ट की, हर उस दुकानदार की, हर उस रेहड़ी फड़ी वाले की, जो चाहता है कि उसकी बिजनेस में प्रमोशन हो। और हम आपके लिए लेके आए हैं एक प्रॉपर डिजिटल मार्केटिंग बुके, जहां हम आपकी डिजिटल एडवर्टीजमेंट को प्रमोशनल वीडियोस के जरिए, शॉर्ट वीडियोस के जरिए, शॉर्ट एडवर्टाइजमेंट्स के जरिए और आप ही के तरीके से आपकी कहानियों के जरिए आपके क्लाइंट्स तक पहुंचाएंगे। इसलिए हमारे साथ जुड़िए, आपके अपने बिजनेस को आगे बढ़ाइए, प्रमोशन करवाइए, ताकि हम सब मिलकर आगे बढ़ सकें। और हमारे पास एक प्रॉपर डिजिटल टीम है जो आपके इस बिजनेस को डिजिटल मार्केटिंग के जरिए वहां तक पहुंचाएगी, जहां तक शायद अभी आपने सोचा भी नहीं। ते ओह्दे बाद चलने आं अग्गें, इक खबर तुसेंगी सनाने आं। कुलगाम दे बिच परतियै इक आतंकी हमला होआ। पिछले 10 दिनें च दूआ अटैक हा कश्मीर दे बिच। इक बक्खी बाबा अमरनाथ दी यात्रा चला दी ऐ, दो निर्दोश लोकें गी मारेआ गेआ, जां दो हिंदू हे जेह्ड़े, उ'नेंगी सारें दे नांऽ पुच्छियै उ'नेंगी बक्खरा कीता, इं'दे नांऽ पुच्छियै इ'नेंगी गोली मारी, जि'यां पैहलगाम च होआ। दो बंदे दी मौत होई, छत्तीसगढ़ दे हे, इत्थै भट्ठे पर कम्म करदे हे, कुलगाम दे कन्नै केलाम जगह पौंदी ऐ, उत्थै। हून उ'नें आतंकियें दी तलाश चला दी ऐ, लेकिन कुलगाम दी एडमिनिस्ट्रेशन ने 6-6 लक्ख रपेआ, सीएम जम्मू कश्मीर उमर अब्दुल्ला होरें 10-10 लक्ख रपेआ ते छत्तीसगढ़ दी सरकार ने बी 10-10 लक्ख रपेआ उं'दे परिवारें गी देने दी घोशना कीती ऐ। पर बंदे चली गे। ओह्दे कोला पैह्लें अनंतनाग दे बिच लाल चौक दे उप्पर अज्ज कोला 10 दिन पैह्लें मिलिटेंटें इक पुलिस जवान गी टारगेट करियै किलिंग करी ओड़ी। ओह्दे बाद च भट्ठे पर अज्ज दो बंदे गी धर्म पुच्छियै, नांऽ पुच्छियै उ'नेंगी मारेआ। पैहलगाम च बी इ'यां गै 26 बंदे मरे। इस आतंक पर कंट्रोल करना होग, सरकार गी गंभीरता कन्नै सोचने पौग। खास करियै ओह् बी इसलै जिसलै अमरनाथ यात्रा चला दी ऐ ते उसलै आनियै अटैक होआ ऐ। दो अटैक 10 दिनें च होए। भगवान इ'नें दौनें दी आत्मा गी शांति देऐ ते घर आह्लें गी एह् दुख सैह्ने दी हिम्मत। चलो साथियो, अग्गें चलने आं, प्रोग्राम शुरू करने आं अपना। अज्ज किरण कंचन होर बी बहुत अच्छा लिखदियां न, "करै कोई मसले दा हल", एह् बड़ा गैहराई कन्नै लिखे दा, इसी सुनो तुस। नमस्कार, में किरण कंचन ते मेरी कविता ऐ कर कोई मसले दा हल। कर कोई मसले दा हल, तेरी हीखी बैठे दे आं। कर कोई मसले दा हल, तेरी हीखी बैठे दे आं। तेरे हत्थ बस्स ऐ सारी गल्ल, तेरे हत्थ बस्स ऐ सारी गल्ल। जिसी जो दें तेरी मर्जी, जिसी जो दें तेरी मर्जी। संसार तेरा, घर-बार तेरा, संसार तेरा, घर-बार तेरा, तेरा सकल पसारा। संसार तेरा, घर-बार तेरा, तेरा सकल पसारा। तुगी पता मेरे पल-पल दा, तुगी पता मेरे पल-पल दा। किन्ना जी बैठी आं ते किन्ना होर जीना ऐ, सब तुगी पता। तेरे कोला निं छप्पे दा किश, तेरे कोला निं छप्पे दा किश। दुनिया दे डींगे-भड़ींगे रस्तें पर चलने दा दे मिगी हौसला। दुनिया दे डींगे-भड़ींगे रस्तें पर चलने दा दे मिगी हौसला। की के कदें-कदें चलदे-चलदे, की के कदें-कदें चलदे-चलदे हार मन्नी लैन्नी आं। की के कदें-कदें चलदे-चलदे हार मन्नी लैन्नी आं। फ्ही तेरे बारै सोची खड़ोई जन्नी आं। फ्ही तेरे बारै सोची खड़ोई जन्नी आं। मिगी तेरे तों मता दर्दी निं लब्भेआ कोई। मिगी तेरे तों मता दर्दी निं लब्भेआ कोई। बलदियें अग्गियें चा बी तूं गै मिगी कड्ढेआ। बलदियें अग्गियें चा बी तूं गै मिगी कड्ढेआ। तुगी गै गल्ल दिला दी सनानी ऐ, तुगी गै गल्ल दिलै दी सनानी ऐ। तेरे कन्नै गै प्रीत दिलै दी लानी ऐ। तेरे कन्नै गै प्रीत दिलै दी लानी ऐ। तेरे घर दी हीखी रक्खी दी ऐ, तेरे घर दी हीखी रक्खी दी ऐ। तेरे उप्पर हक मेरा बी ऐ, तेरे उप्पर हक मेरा बी ऐ। तेरे हिरख च गै जीना मेरा ऐ, तेरे हिरख च गै जीना मेरा ऐ। कर कोई मसले दा हल, तेरी हीखी बैठे दे आं। धन्नवाद। ओह्दे बाद च शिवम होर। शिवम हुंदा ऐ, इक दिन घर जाना ते कमरे सारे खाल्ली लब्भने। छोटा लिखदे न, पर टकाइयै लिखदे न, गैहराई आह्ली चीज लिखदे न। ते सुनो तुस शिवम दी इक छोटी जेही कविता, बहुत मजेदार ऐ। इक दिन घर जाना ते कमरे खाल्ली लब्भने। कमाल दी चीज लिखी दी ऐ। इक दिन घर जाना जदूं, कमरे सारे खाल्ली लब्भने, जोरी-जोरी आले मारने, मां-प्यो मगर मिगी हैनी लब्भने। फिक्की जिंदड़ू रेही जानी मेरी, लाने खाने दा सोआद निं रौह्ना। प्यो दी झिड़कां निं लब्भनी, मां दे हत्थें दे फुलके निं लब्भने। गल्ला-गल्ला चेता आना, झट्ट अक्खियें जाई अत्थरू सुट्टने। रोई-रोई बेशक्क अति करी लैगा, मगर गेदे कदें निं बापस लब्भने। सुद्धे आना मिगी स्हारा देन, मगर उं'दे जेहा कुसै चाऽ निं करना। ओह् सामने जेल्लै मेरे ञ्याणे, खरा उ'नेंगी दादा-दादी निं लब्भने। हाल्ली सिरा पर हत्थ ऐ उं'दा, पर डरना खरा कदूं केह् होई जाग। टैम ओह्कड़ा सोचियै रोंदा शिवम, जेल्लै मिगी ओह् सामनै निं लब्भने। अस मनके आं उस माला दे। बालक राम बराल होरें लिखे दा ऐ ते काका दमालिया ओम प्रकाश शर्मा कठुए आह्ले, उ'नें इसी कंपोज कीते दा ऐ और बहुत जबरदस्त गीत ऐ। ते सुनने आह्ला ऐ, क्योंकि बालक राम होर बी टकाइयै चीज लिखदे न और बड़ी गैहराई आह्ली चीज लिखदे न, बड़ी मजेदार ऐ, सुनेओ तुस। अस मनके आं उस माला दे, जिस माला गी सारे जपदे ना। अस फुल्ल आं उस क्यारी दे, जेह्ड़े हर थाह्रा बिच सजदे ना। अस बासना उ'नें गै फुल्लें दी, जेह्ड़ी सारें दे मन भांदी ऐ। अस शोभा उस क्यारी दी, जिसी सारी दुनिया चांह्दी ऐ। अस तांह्ग आं साफ मनै दी, जो सभनें दी पूरी पांदी ऐ। अस मिट्टी आं भारत माता दी, जिसी दुनिया मत्थै लांदी ऐ। एह् भाव गै साढ़े उच्चे ना, तां गै गै दुनिया सरांह्दी ऐ। ओह्दे बाद च ओम प्रकाश शर्मा काका दमालिया हुंदा इक अपना गीत एह् ऐ, बंगें ते पंजेबें दे संगीत सुनी लै। बंगें ते पंजेबें दा संगीत सुनी लै। एह् बहुत अच्छा गीत ऐ काका दमालिया हुंदा, एआई कन्नै कंपोज कीते दा उ'नें। एह् सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ। बंगें ते पंजेबें दा संगीत सुनी लेआ ऐ। के किश अपने मनै च बुनी लेआ ऐ। नखरे गै तूं अज्ज गैह्ने मते पाए ना। कन्नै दिल सज्जनें दे लुट्टी टकाए ना। हीरख गोरी दा अज्ज में चुनी लेआ ऐ। के किश अपने मनै च बुनी लेआ ऐ। बंगा छलकाइयै मिगी गै तूं दस्सेआ। लाल लाल चूड़ा पाई मेरे गै तूं बस्सेआ। तेरे शलैपे पुनी च पुनी लेआ ऐ। के किश अपने मनै च बुनी लेआ ऐ। तेरे गीतें बिच में किन्ना रुज्झेआ। हिरखै दी जोत मनै दिल नेईं बुझेआ। तूं बी ते आखेआ में तुगी चुनी लेआ ऐ। के किश अपने मनै चा बुनी लेआ ऐ। के किश अपने मनै चा बुनी लेआ ऐ। के किश अपने मनै चा बुनी लेआ ऐ। ओह्दे बाद च बरिंदर कुमार मनसोत्रा, जेह्ड़े बीएसएफ दे रिटायर्ड डिप्टी कमांडेंट न, उ'नें इक मैसेज बी ऐ ते कन्नै राम भजन भेजे दा ऐ। ओह् मैसेज एह् ऐ कि डोगरी आखा दे, में सिक्खा दा, ज्यादा देर बाह्र गै रेहा, क्योंकि है बी बाह्रा दे हे, जम्मू च रेह्, लेकिन डोगरी च अच्छा लिखदे न। एह् राम भजन उं'दा लिखे दा उ'नें, तुस सुनो, बड़ा मजेदार ऐ। मैं वीरेंद्र कुमार मनसोत्रा। डोगरी मिगी इन्नी नेईं औंदी, फिर बी मैं कोशिश करा ना। और पवन शर्मा हुंदा प्रोग्राम मैं किश दिनें दा रोज सुना करना, और केई डोगरी दे लफ्ज जेह्ड़े भुल्ली गेदे हे, ओह् बी मेरी याददाश्त जेह्ड़े न, ओह् आवा दे न। और मैं अपनी लेखनी च मैं इ'नेंगी जरूर यूज करङ। तो मेरा तुसी राम भजन सुनो। राम नाम गुण गाई लै बंदेआ, राम नाम गुण गाई लै बंदेआ, जीवन सफल बनाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। राम नाम गुण गाई लै बंदेआ, जीवन सफल बनाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। जीव आत्मा उड्डी तेरे चा, कुसै निं हत्थ तुगी लाना। जीव आत्मा उड्डी तेरे चा, कुसै निं हत्थ तुगी लाना। करदा प्यार जिनेंगी बंदेआ, हर इक डरै ञ्याणा। जीव आत्मा उड्डी तेरे चा, कुसै निं हत्थ तुगी लाना। करदा प्यार जिनेंगी बंदेआ, हर इक डरै ञ्याणा। इक आसरा ईश्वर तेरा, इक आसरा ईश्वर तेरा, डेरा चरनी लाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। एह् जग किश दिनें दा मेला, हर कोई इत्थों जाना। एह् जग किश दिनें दा मेला, हर कोई इत्थों जाना। कदें पाप नेईं करदा बंदा, जिसी पता में मरी जाना। एह् जग किश दिनें दा मेला, हर कोई इत्थों जाना। कदें पाप नेईं करदा बंदा, जिसी पता में मरी जाना। भगती करियै राम नाम दी, भगती करियै राम नाम दी, हत्थ उसी फड़ाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। सच्च छोड़ियै झूठ बोलदे बड़े बड़े सज्जन महान। सच्च छोड़ियै झूठ बोलदे बड़े बड़े सज्जन महान। करदे काले धंधे जिनेंगी जानदे लोक भगवान। सच्च छोड़ियै झूठ बोलदे बड़े बड़े सज्जन महान। करदे काले धंधे जिनेंगी जानदे लोक भगवान। वीरेंद्र दी गल्ला गी मन्नियै, वीरेंद्र दी गल्ला गी मन्नियै, ईश्वर गुरु बनाई लै। वीरेंद्र दी गल्ला गी मन्नियै, ईश्वर गुरु बनाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। राम नाम गुण गाई लै बंदेआ, जीवन सफल बनाई लै। राम नाम गुण गाई लै बंदेआ, जीवन सफल बनाई लै। जिन्ना चिर ऐ इस दुनिया च, उस प्रभु दे गुण गाई लै। नमस्ते, धन्यवाद, thank you, thank you very much। जय डोगरी, जय डुग्गर। ओह्दे बाद च चलने आं हून अस अपने टब्बर कोल, अपनी बरादरी कोल, अपने भ्राएं, सज्जनें, बेलियें कोल, जिंदे कमेंट आए दे न। विजय कुमार होर लिखा दे न, "मजा आई जंदा शो दिक्खियै।" पूर्ण चंद होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी।" मनोहर कुमार, अभिमन्यु भारद्वाज, कैप्टन मान सिंह चौहान, एह् सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा, रचना सारें दियां बहुत बधिया।" सोमनाथ होर ने, मनोज कुमार, डाक्टर रामपाल शर्मा, रामकोट गलक आह्ले, सेठी साहब ने, ओह्दे बाद च सुरेंद्र कुमार ने, एह् लिखा दे न कि "तुस साढ़े बिश्नाह दी शान ओ।" धन्नवाद जी। बाकी आह्ले लिखा दे न, "रचना सारें दियां शैल हियां, गीत अच्छे हे और प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" कमलेश कुमार ने, ओह्दे बाद कमलेश कुमारी होर ने, बालकृष्ण ने, रतन लाल ने, बड़ेयाल होर, एह् आखा दे, "अस अखनूर बड़गाल दा तुं'दा प्रोग्राम दिक्खने आं, अच्छा शो लगदा ऐ।" ओह्दे बाद वेदपाल शर्मा ने आखेआ, "अस दिल्ली दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं और इत्थै बैठे दे सानूं पूरे जम्मू दी खबरां बी लब्भी जंदियां और अपनी जड़ें कन्नै बी जुड़ने दा मौका लब्भी जंदा।" धनराज रैना होर ने, मनजीत होर ने, ओह्दे बाद च कमल स्वरूप होर ने, गुच्छन भारद्वाज ने, बीएसएफ दे रिटायर्ड अधिकारी न, ओह् आखदे कि तुं'दी खबरां जेह्ड़ियां हां, ओह्दे बाद च गै महबूबा मुफ्ती दा बी बयान आया, लेकिन इं'दा कोई भरोसा निं ऐ, अपनी गै लाइन पर कम्म चलदे न। राकेश कटरा वैष्णो देवी आह्ले, एह् लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" चंदीप सैनी होर आखा दे, "अरनिया बी लाओ चक्कर।" पक्का लागे महाराज। राकेश शर्मा न आखा दे, "कश्मीरी नेताएं दे मुंहै च देहीं जम्मी गेदा, ओह् निं बोलदे।" हून बोलन लगे न थोह्ड़े थोह्ड़े। बरिंदर कुमार मनसोत्रा होर लिखा दे कि शैल चैनल जेह्ड़े न, ओह् अस दिल्ली बैठे दे आं, थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं ते इत्थूं दी सारी सानूं पता लग्गी जंदियां खबरां बी, ते चैनल तुं'दा बड़ा अच्छा ऐ। ओह्दे बाद च नीलम शर्मा होर न, एह् लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" ओह्दे बाद नीना शर्मा होर न, दर्शन लाल सलोत्रा न, ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ, पंजाबू राम, जनकराज गुप्ता, अश्विनी सलोत्रा, धारिका सलोत्रा, अजय डब, रिंकू डब, मदन डब, एह् सारी ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ साढ़ी, एह् बी लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" सुभाष बनोत्रा होर लिखा दे, "बंगलादेश बी परेशान ऐ ते एह् बी परेशान न इत्थै, पीओके आह्ले।" युद्धवीर शर्मा, संतोष सलाथिया, ओह्दे बाद च बिंदु राठौर, सुनील कुमार शर्मा, ओह् आखा दे, "तुस हर गरीब दी आवाज़ उठांदे ओ।" मेरा इक शो चलदा ऐ, ओह्दे च अस हर मुद्दे चुक्कने आं, उं'दी तारीफ करा दे, तुं'दा मता धन्नवाद जी। जीवन सिंह होर लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" विनोद कुमार ने लिखा दे कि भारत गी इसलै हमला करना चाहिदा। और ओह्दे बाद च अमरजीत वर्मा होर लिखा दे न कि सिर्फ इक्को सभा होए, हिंदू सभा। बक्खरी बक्खरियां सभा न, इत्थै किन्नियां बनाई लैगे तुस? हिंदू सभा कुत्थै होने जायज? बक्खरी बक्खरियां जातां, बक्खरी बक्खरियां सभा, बक्खरे बक्खरे संगठन। इत्थै इ'यै लेहा सिस्टम चलना महाराज। कुमार भारत होर न, ओह् लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" विनोद कुमार होर लिखा दे न कि भारत गी हमला करना चाहिदा। पूजा माही होर न, पूजा मोही होर, ओह् लिखा दियां, "अस रियासी दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं।" एह् बी लिखदियां न, इ'नें में अपना नंबर भेजी ओड़ेआ, तुस बी अपना कोई कविता भेजो। बांटी कुमार होर न, सोहन सिंह होर न, गणेश सिंह होर न, अनु सिंह न, ओह् तुसें गी, अनु सिंह होर न, मैडम जी लिखा दियां, "तुसें गी अज्ज चेता आया, पैह्लें कुत्थै हे?" एह् शायद युवा राजपूत सभा आह्ला जेह्ड़ा मसला चला, ओह्दे च गल्ल करा दे। असें अपना तर्क रक्खेआ कि सारे किट्ठे होई जान, इक्को सभा होए, बड़ा मजा आएगा। प्रीतम लाल होर न, के.पी. सिंह मन्हास न, ओह् पीओके च आखा दे जेह्ड़ा किश होआ दा, उ'नेंगी रैह्न देओ, पीओके लेई लैओ, लोक निं चाहिदे। एह् बी अपना फंडा ऐ। पूनम महाजन होर न, इं'दा कोई मैसेज समझ निं आया। पूनम मोहन होर, इं'दा कोई मैसेज समझ निं आया। इ'नें स्वर्गीय एमपी मदन लाल शर्मा हुंदे बारे च कोई मैसेज कीते दा ऐ, एह् क्लीयर निं ऐ, तुस दोबारा भेजो, में पढ़ांगा इसी जरूर। कपूर चंद होर न, थोड़ू बराल होर न, टीनू बराल होर, इ'नें बी नंबर चाहिदा, में भेजी ओड़ेआ। विजय कुमार खजूरिया होर न, शमशेर चंद हंथल होर न, ओह् आखा दे राजपूत सभा दे बारे च जेह्ड़ा तुसें सुझाव दित्ता ऐ, ओह् बड़ा अच्छा, ओह् इ'यां गै होना चाहिदा कि सभा सारी इक्को जगह पर किट्ठी होए ते मजा आई जंदा। मदन राजपूत न, दविंदर सिंह चिब होर न, गुलशन शर्मा न, ओह् आखा दे बाबा भैड़ देवते आह्ली खबर चलानी ऐ, उत्थै जरूर खबर करनी ऐ में, बड़े लोक आखा दे न एह्दे बारे च। रामपाल डोगरा होर लिखा दे न, "धन्नवाद, तुसें मेरा गीत शामिल कीता।" शनिदेव इक आईडी ऐ, जाहो शनिदेव जी महाराज, ओह् लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी।" रमेश राणा होर लिखा दे न कि खाली पीओके चाहिदा, लोक निं चाहिदे। अभय कुमार, "जय जवान, जय डुग्गर", एह् लिखा दे न। नीता अंथल होर लिखा दियां कि अस ठीक ठाक आं, तुस सनाओ? अस बी ठीक आं महाराज। मदन खजूरिया होर न, किशोर अत्री होर न। किशोर अत्री होर लिखा दे न कि "पापा छोड़ो पाकिस्तान की, भारत दी गल्ल करो, इत्थै अग्गें स्यापे बड़े पेदे न।" एह् बी अपनी जगह स्हेई न, पर एह् बी कन्नै लिखा दे न कि गल्ल ते स्हेई ऐ कि है ते साढ़ा हिस्सा ऐ, एह्दे आस्तै सरकार गी कुछ करना चाहिदा। अजय शर्मा होर आखा दे, "नेईं लैना पीओके, सानूं चाहिदा ही निं ऐ।" राजकुमार न, शुभम शर्मा न, ओह् आखा दे, "में उधमपुर तो थुआढ़ा प्रोग्राम दिक्खना।" मोहम्मद शरीफ होर न, ओह् लिखा दे न कि "होलसेल दुकानें दा बी प्रमोट करो।" बिल्कुल, तुस भेजो, जेह्ड़ियां अस करगे प्रमोशन ओह्दी। रतन लाल होर न, ओह् आखा दे, "अमरनाथ यात्रा चला दी ऐ ते अस उत्थूं बेहियै थुआढ़ा प्रोग्राम दिक्खने आं, धन्नवाद जी।" संजय कुमार न, राकेश कुमार न, जगदीश चंद्र न, पवन शर्मा न, मुकेश बलवाल न, सुनील बराल न, मस्तराम न, संजय दत्ता होर न, संजीव दत्ता होर लिखा दे न कि "में रीच तू थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दा और पूरा अस जेह्ड़े लोक आं इत्थै सारा तुं'दा प्रोग्राम दिक्खने आं, तुं'दा मता मता धन्नवाद जी।" कुलदीप राज होर लिखा दे कि "अस बीजेपी दे बंदे आं।" ओके महाराज। बलविंदर सिंह मन्हास होर लिखा दे न कि कमेंट पैह्ले ते, हां, बलविंदर सिंह मन्हास होर लिखा दे न कि कमेंट जिसलै पढ़दे ओ पूरे तरीके कन्नै पढ़ी लै करो, कुछ गलतियां होंदियां। में बी लग्गा दा कि द'ऊं त्र'ऊं बारी पिच्छें गलतियां होइयां न, थोह्ड़ा जेहा अक्खें दा बी लग्गा दा कि फर्क ऐ कुछ। धन्नवाद महाराज, सानूं ठीक करने आस्तै तुं'दा बहुत बहुत शुक्रिया। ओह्दे बाद च हरदीप सिंह लिंगे होर न, इं'दा मैसेज बी समझ निं आया मिगी, इ'नें केह् लिखे दा हा। गणेश सलमोत्रा होर न, विजय शर्मा न, सपना देवी न, लट्ठ चौधरी न, राम कुमार पंडित न, अर्जुन सिंह होर न, रणवीर सिंह होर लिखा दे न, इ'नेंगी नंबर चाहिदा, में भेजी ओड़ेआ रघुवीर सिंह होरें गी। श्याम लाल होर लिखा दे कि तुस साढ़ी खबरें निं लांदे। महाराज, भेजो खबर, में ला करांगा। अमन कुमार होर न, राजेश शर्मा न, अमित सिंह न, रीटा देवी न। ओह्दे बाद च रीटा देवी होर लिखा दियां न कि राजपूत सभा ते बाई जेह्ड़ा युवा राजपूत सभा, सारे इक्को किट्ठे होई जाना चाहिदा ताकि समाज दा भला होए। बिल्कुल, में बी इ'यै चाह्न्नां, सारे किट्ठे होई जान। ओह्दे बाद च रणबीर सिंह होर न, ठाकुर दानी होर न, राजेश शर्मा न, अमन कुमार न, रमन कुमार, दर्शन लाल, मनजीत शर्मा लिखा दे नमस्ते, ज्ञान चंद होर न, करनैल सिंह होर आखा दे नेईं चाहिदा पीओके। देवराज शर्मा, सोनू फावा होर न रोमानिया तों, तुं'दा बी धन्नवाद जी, तुस बड़ी दूरा दिक्खा दे ओ, उत्थै बी रोमानिया जेह्ड़े डोगरे न उं'दे तगर प्रोग्राम पजाओ। प्रवीण उप्पल होर आखा दे कि कश्मीरी पंडित कुत्थै न इस मुद्दे पर, ओह् की निं बोला दे? सवाल इं'दा बी बड़ा स्हेई ऐ। मनोहर लाल होर न, अजय कुमार होर लिखा दे न कि पीओके साढ़ा ऐ ते पीओके सानूं चाहिदा। संजय शर्मा न, और भाई प्रदीप मन्हास होर न, ओह् लिखा दे न कि एह् इक बड्डी गेम खेढी जा दी ऐ। बिल्कुल, कोई ना कोई ऐ एह्दे च। राजन शर्मा होर लिखा दे न, कदें मेरा बी कमेंट पढ़ी लै करो। महाराज, जिसलै कमेंट आंदा, अस पढ़ी लैने होन्ने आं। कुलदीप कुमार होर न, सुरेंद्र सिंह जम्वाल न, सुभाष आर्यन न, घरोटा तों न, आखा दे अस घरोटा दा थुआढ़ा प्रोग्राम दिक्खा दे आं। ज्योति होर न, ज्योति प्रणाम होर, के.के. चौधरी होर न, वंश शर्मा उप्पल न, सन्नी नागरा न, राजेंद्र शर्मा होर न। ओह् आखा दे कि एह् लोक घुसपैठियें दी मदद करदे हे हिंदुस्तान च आने आस्तै, अज्ज उ'नेंगी भुगतने पवा दा। सुखदेव शर्मा न, विक्रम सिंह न, राहुल कुमार होर लिखा दे न कि अगर आज़ाद कश्मीर ले लिया तो 50 साल और मिलते हैं। आज़ाद कश्मीर केह्ड़ा होया भाई? गुलाम कश्मीर ऐ। एह् पाकिस्तान आस्तै आज़ाद कश्मीर ऐ, साढ़े आस्तै गुलाम कश्मीर ऐ। एह् चीज नोट रक्खा करो अपने कोल। ओह्दे बाद च सुखदेव शर्मा, विक्रम सिंह होर न, ओह्दे बाद च ज्ञान चंद होर न, ओह् आखा दे तुस अच्छी डोगरी बोलदे ओ, हुकम चंद होर न, रघुवीर सिंह होर न, केवल कृष्ण होर न, अजय जसरोटिया होर न, भूषण शर्मा न, जिया शर्मा होर न, ओह् लिखा दे राधे राधे, जिया जी राधे राधे महाराज। ओह्दे बाद च कुलदीप कुमार होर न, रवि कुमार न, बबलू भगत न, कठुआ न्यूज़ फाइल राकेश शर्मा होर, धन्नवाद थुआढ़ा बी जी। ओह्दे बाद सुनील कुमार होर न, अशोक शर्मा न, हेमराज न, रिंकू लसोत्रा न, जोगिंदर कुमार न, पूरन सिंह होर न, सुभाष चंद्र न, पवन कुमार, राजेंद्र दुबे, राजेंद्र दुबे साहब लिखा दे love you, love U to जी। गोपाल वर्मा होर न, अजय कुमार न, बोधराज भगत न, ऋषि कुमार पावा अखनूर आह्ले न, परवेज लोन होर न, रोहित शर्मा न, जगदीश पुरुषोत्तम न, विकास शर्मा, नरेश शर्मा, गणेश शर्मा, केवल नेत्र, ओह्दे बाद च प्रभदयाल होर न, कुलदीप राज, अश्विनी, सुरेंद्र जम्बाल, ओह्दे बाद चमेल सिंह चाड़क न, सुरेंद्र बड़ू होर न, सुरेंद्र सिंह मुख्तियार होर न, मुख्तियार तेजी होर न, सोमदत्त न, कुलदीप शर्मा, अंकित चौधरी, मोहित कुमार, शमशेर चंद हंतल होरें बी नंबर भेजी ओड़ेआ। उं'दी कोई इक कविता ऐ बंदरें पर, तुस मिगी पूरी नुहाड़े पर डिटेल भेजी ओड़ेओ, में उस कविता गी पूरा अपने प्रोग्राम च शामिल करां। अजय कुमार होर न, ओह्दे बाद संजीव समनोत्रा होर न, रमेश चंद्र न, ओह्दे बाद अशोक लंगर होर न, ओह् लिखा दे राजनाथ सिंह होर कुत्थै न हून जेह्ड़े आखदे हम ले लेंगे पीओके, ते इसलै मौका आखा दे ले लो। राजेश शर्मा होर आखा दे में बहरीन च आं, उत्थूं में थुआढ़ा प्रोग्राम दिक्खना। ते मेरे दादा ओह्दे चंद मुंडा होर जेह्ड़े इत्थै रौंह्दे हे, बड़े अच्छे इंसान हे। अस बी अगर उं'दे कन्नै मिले दे होंदे ते शायद उं'दी गल्ल अस करदे, पर तां बी रामपुर रसूल दे रौह्ने आह्ले न, आखा दे बड़े अच्छे आदमी हे, इसलै दुनिया च नेईं हैन। भगवान उं'दी आत्मा गी शांति देऐ। कृपाल सिंह होर न, शर्मा अशोक शर्मा न, रमेश चंद्र होर न, सुभाष चंद्र न, बाबा दित्ता माडर्न बिश्नाह आह्ले, साहिल शर्मा, सौरभ राजपूत, गोपाल वर्मा, हरदीप सिंह लंगे होर इत्थै लिखा दे न, पीओके दी गल्ल पता सारें गी, राजनाथ सिंह होर चुप्प कैली बैठे दे जां उत्थै बी एससी एसटी आह्ला मसला दिक्खा दे। एह् चीज मैसेज जेह्ड़ा पिच्छें नेईं पढ़ोआ दा, फिर दूआ बारी लिखेआ ते पढ़ेआ में। प्रीति शर्मा होर न, सुनील चिब राजपूत न, राजरूप सिंह न, विजय कुमार न, विनय शर्मा न, एह् लिखा दे न, मनोआ कठाड़ आखरी कु'न ऐ, उत्थै बी चक्कर लाओ कुतै, लाग्गै में गेदा इक बारी पैह्ले। लाल बड़ेयाल होर न, किशोरी लाल बड़ेयाल होर न, और भाई विक्की भगत होर न, अशोक चिब न, कुलदीप सिंह, सुनील कुमार, सोहन सिंह, चैन कुमार शर्मा। ओह् आखा दे पीओके लैना नेईं लैना, असें निं चाहिदा ऐ, अपनी अपनी राय ऐ। ओह्दे बाद च ओमकार सिंह होर न, नरेंद्र शर्मा न, चैन कुमार शर्मा होर आखा दे कि पीओके लैना, पीओके, हां, पीओके लैगे, लोक निं चाहिदे, पर लोक कुत्थै छड्डने? खाली जमीन थोड़ी थ्होनी ऐ भैया, इन्नी बड़ी आबादी ऐ, ओह् कुत्थै जानी ऐ? उत्थै बड़ा बड्डा इलाका ऐ, एह् मत सोचो तुस। शैह्र बड़ा अच्छा ओह् बी, पीओके पूरा बड़ा अच्छा, साढ़ा हिस्सा ऐ। एह् लोक बी थुआढ़े गै पल्लै पौने न, कैह्ली टैंशन लै दे ओ जे लैना ते? आखा दे लोक निं लैने। वैदिक शर्मा होर न, कमला देवी होर न, ओह्दे बाद च जरनैल ठाकुर होर लिखा दे नमस्ते, तीरथ सिंह होर न, ओह्दे बाद च नेत्र शर्मा होर न, ओमकार सिंह न, ओह्दे बाद च शकुंतला शर्मा होर लिखा दियां न कि तुं'दा बढ़िया शो लगदा जी, बड़ा अच्छा प्रोग्राम लगदा, डोगरी अच्छी बोलदे ओ, धन्नवाद जी। बिट्टू भारद्वाज होर न, अजय कुमार भगत होर न, कुशल पंडोत्रा होर जो बहुत अच्छी स्टैंड अप कॉमेडियन न, ओह् लिखा दियां अच्छा शो लगदा थुआढ़ा जी। रणजीत सिंह होर न, जोगिंदर संथालिया न, जसवंत सिंह न, राजेश चंद्र न, विजय कुमार शर्मा, अयोध्या नाथ न, अजय कुमार, जोगिंदर सिंह होर न, ओह्दे बाद जगत्तर सिंह होर न, सतीश शर्मा न, नरेंद्र सिंह न, राकेश खजूरिया न, ओह्दे बाद विजय बराल न, ओह्दे बाद च जी संजय पंडित होर न, बंटी शर्मा न, वसीम मलिक होर न, राकेश गुप्ता, विजय बराल, और ओह्दे बाद च नरेंद्र कुमार होर न। सब लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। रचना कल सारें दी ठीक लग्गियां, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। साथियो, परतियै मीटर खिच्चियै रक्खो, कमेंट, लाइक, शेयर चलदे रौह्ने चाहिदे न। मिलगे सोमवार इक नमें एपिसोड च। जय डुग्गर, जय डोगरी, जय भारत।